ओम हरि ओम स्वस्ति नः इंद्रो वृद्धसवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो वरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पति दधातु पृष्ठस्वामृतपुष्टिमातर। अब हे लड़का कहत रह कि हमो घर से गाँव तनी कि अंडकोश न हो कब ना ई तबे अंडकोश हम कहिया से गाँव तनी जानता रह तू ओदर में हो कब उधर में ओदर बुझेला रिफाइन होतो पेरू में छोड़ा सब गलत बात के कोनो जगह ना हो भागी से भाग जाए दे तिलक निमन चढ़ौल हां अतना त खास भाइयों निमन से तिलक ना चढ़ाई जितना निमन से तू विधिवत तिलक चढ़ौल तिलक भई अब ने बेटा और माटी मटकोर कथा होला और ने बेटिया कियो मारो मटकोर कथा होला त कथा होला तब पंडित जी मंत्र अंतर पढ़ी ले गिरी प्रवेश बा साधु भैया तने शुद्धिकरण जरूरी बा न पंडित जी मंत्र पढ़ले बा न देखिए हमार पंडित जी मंत्र पढ़ कथा में मंत्र अति आवश्यक है। ओम हरि ओम स्वस्ति नः इंद्रो वृद्धसवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो वरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पति दधातु पृष्ठस्वामृतपुष्टिमातर सुम्यावान विदधे सिंह अग्निः जिह्वा मनसुरक्षसो विष्णवे देवा औषागमनहि भद्रं कड़े विश्रियाम देवा भद्रं पश्चिमात्र विश्रुत्रिशुंत्वा ओम विश्रुष्यमहि देवाऊ। वाह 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 यहाँ पंडित जी का नेक होला साधु भैया 21 रुपया हाँ 21 रुपया के जुग बा पंडित जी करने का भारी भरकम दियाला हमन के ही जा चूक क दिले जा ऑर्केस्ट्रा 60,000 के क देव जा अब बियाह करे पंडित जी के उनका के 500 दे में हमके गड़िया फट जाई हम ले ली पंडित जी खुशी से एकरा के राजेश बाण के केने बारे राजेश जी केने बनी रौरा हैं अच्छा वहाँ कहाँ हैं आई एगो माला रुआ के दे दी हम आई थोड़ी तो रिम झिम अपना से माला पहिरा दो अपना से माला पहिरावा गुडुआ हो अरे ये तो हो पागल से हेडी पागल जाए सब बा माला दे दी और फिर केहू पागल है तो पहिराव के पड़ी ना यो पागल है अभियंता भैया के शिकायत मत करो प्रोग्राम काट दे केहू के प्रोग्राम केहू ना कटेला ई भरम दिल से निकाल अपने के वो लेवल पर चलो कि जिन कह दस की प्रोग्राम उनका संग ना गए तो लोग उनकर कैंसिल करके तहार करा दे तार प्रोग्राम कट जाता का मतलब कि तू लेवल पर भी नहीं खो ना यही से लोग मना कहता तोहरे कट जाता ओकर प्रोग्राम होता हमन के केहू कट ना देवे जिन कहिए उनके कट जाए कि तब ब्याजी रहे दी माफ करी उहे ओहे जेकरा के मन कर ले के अभियंता भी तर दुश्मन ना होवे उतर एक दिन बाउर हमरा संगे रहे तो बोले बाउर का बोले रहले तू कहीं गाड़ी देले रहल तो बोले तू तो मारे वाला काम कइले बरत मत बोल ई सब हमारी जगह हमनी के जिला के गौनिहार के बोलतो मत हो आ तो बोलबा उनका के हम भेटा जीव हमारे हमई मार देता तब माटी करे खातिर निकले ला तो सबसे पहले का गावे ला लो कहा मानर पूजा ला कि बजाओ भैया चमारा बजाओ सहानाई कि
बजाओ भैया चमारा बजाओ सहनाई बजाओ भैया चमारा बजाओ सहनाई अरे नेग ना भेटाई तो होई चमारा ना बजाई तो बजाओ भैया चमारा बजाओ मानर पूजाला एकरा बाद जब आगे बढ़ेला तो बहुत सुंदर कलू एगो गीत गावेला लोग तू तो सुन ही हो कि अरे कावना बने अरे रहलू ए कोई लरा कावना बने जा कवना अरैया तू उरे बाये कोई लरा उछला जा कवना अरैया तू उरे बाये कोई लरा उछला जा एकरा बाद जहाँ माटी करे कहला वहाँ पहुँचेला लोग आ हरियर दूध दे के माटी करे ला अच्छा बगले में सूखल रहला वो जा काहे ना करे ला हम जहाँ तक अपन दिमाग लगौले बानी इस ना करे ला लोग कि हरियर का दुभवा जेठ बैसाख के जितने घाम होला न उतने करियई छोड़ ले जाला जाला बनले जाला हमारा हिसाब से माटी हरियर दूध पर कोरेला कि लइका लइकी के बीच में केहू केतनो झगड़ा लगाई वो अलग ना हो सौरी ओकनी के प्रेम बढ़ले जाए कहे ला लो कि अरे कहवा के पियर माटी कहां के उतार है कहवा के पियर माटी कहां के उतार है कहवा के पांच सुहागिन माटी पे जात है हवा के पांच सुहागिन माटी पर जात है मटिया करे जाला लोडिम जी देखले बारू कि ना एक गोल में जाला लोग तारा के ना करत है बंगाल में माटी कोराला एक गोल में जाला लोग जब मटिया कोरा जाला उन से आवे कहला तो 3 गोल हो जाला तब पहले बुढ़ियो लोग के नंबर दिया कि पहले तोनी के अपन गाल सन जौन बुझा तो उ लोग कहेला कि साइकिलिया से टुडुर मुडुर आ गई साइकिलिया से टुडुर मुडुर आ गई करे जब करे धुकुर धुकुर आ गई करे जब करे धुकुर धुकुर आ गई पहले बुढ़ियो लोग गाली तब होई कि जेकर बियाह हो गइल बा उ लोग गाले हां जी तो उ लोग कहेला कि अरे साइकिल के टूटल बा अरे चैनवा गिरल बा सजनवा ऐसा अरे ससुरा में रहीती बैठ जाई रउआ तो ढेर लोड होई अभियो कम से कम बैठ के सुनब त अच्छा लगे कि अरे ससुरा में रहीती तो झाड़ के उठाईती अरे नैहर में लागेला शरमवा गिरल बा सजनवा ऐसा कह तरह के हलचल भैया तारा ऐसा राजनीति करे वाला केहू ना हो हमके राजनीति ना कइले हमके कृष्ण जी के राह पर चले ले जाए जनता गीता के ज्ञान कृष्ण जी कहले अर्जुन कहले कि कीचड़ पानी से धोवाला
तो कृष्ण जी कहले कि ना खून के बदला खून होला हाँ तो राखी पर गड़ गइल बा कि अभिषेक तिवारी में नाल बादक बेंजू बादक अच्छा अरविंद भैया बोला ले लो करे दोनों बोला लिया हाँ उनका तो सोचे के चाहिए कि छोट लड़का बा ओकर सजिंदा काहे बोला होता नहीं हाँ बोला लिया ले हम कहीं तब तोर बोलो तो ते उनकर बोला ले हाँ फिर हमरा मनु बाबा के मित्र बानी आ राजेश भैया के नाम पर अहमदाबाद अब कहाँ बा राजेश भैया वही जे बारे अच्छा रौरे बनी हम तो जाने कि वही जे बारे अहमदाबाद हाँ वो जानत होई गोइल बाबू और बहुत नाम मनु बाबा हमारे लिए आ मनु बाबा साइड ढेर दिन वहाँ काम कैल हूँ बनी तनी आई है ना रौरा ना आई है ना और हमके स्टाफ रूम बनी प्रोग्राम चलता कि ना हो जा बाहर के प्रोग्राम तो स्थगित हो गए साफ तब त जेकर बियाह नइखे भई तो उ लोग कहेला कि हम ना पिया कोको कोला शराबी कोला हम ना पिया कोको कोला शराबी आई हो शराबी सोया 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 पियला पर किया जोरेला शराबी सोया हम ना पिया कोको कोला शराबी घरे आवेला लोग हाँ अनेकों प्रकार के विधि व्यवस्था होला यस एक बाद भाई सुना दिए बहुत विधिवत बियाह जादू जी कराओ। हमें जादू जी के द्वार बढ़ले बारे जात भाई हमें रोग सबके ये बियाह बहुत विधिवत ही राम विवाह करावेले बियाह करे हैं विदाई करे हैं जात के नाम पर क दिन चलबे मर्द रे बुआ अच्छा तू हेड कि हम हेड तनी सोचिह दिमाग लगा के कि तू जादू जी हुआ एगो मान ल बाई चांस यस जादू जी के द्वार पर तू आइल बरो हाँ हम जादू जी ना है तबो हम साधु भैया के द्वार पर आइल बानी हाँ तो हेड हम न भइनी हाँ जी कि दूसरा जाति के होके जादू परिवार में आइल बानी हाँ आ तू जात हुआ ताइल बर तो हेड के है बताओ तो सर्व जाति का कलाकार बनिए एक जाति का ये नहीं एक जाति का कलाकार मत बने अब कैसे बंद बाबू अब अस्थिर रह एगो तरह के गीत सुनाओ तनी जवाब नहीं खेते के सोचत सोचत जाए चल जी राय क्यों- कटिए क्यों कौन गाना था